जब खड़े ही तो एगो आओ तनी सा रख दे ही मगह के हमारे सबसे ज्यादा प्रसिद्ध चीज है पान। ई अपन मगह से लेके बहुत दूर दूर तक पान गेल। अब आज ये पान खाए के प्रचलन है जैसे शुरू है और कहीं न है मगही पान हल। अब मगही पान जब पर्यटक अलन हल यहाँ घूमे तो हमरा ही वो बनारस के पान तो बाद में आ गया। हाँ आ गया ना। तो ओकरा में एगो पान हल थी बेची ते खोले हल थी तो शहर से लोग हल थी हल घूमे तो वो कहला थी कि बाबू सब चीज तो खावे करवा लेकिन एक खिली पनमो खा के देखला। लाइटवा ठीक है कि निकालियो। हेलो चला ए सहरिया बाबू ए सहरिया बाबू खा के देख मगही के पान। ए सहरिया बाबू खा के देख मगही के पान। अरे हमर पान में बहुत गुण है हमर कान में बहुत गुण है बन जाए तो तोर मान। ए मगहिया बाबू खा के देख मगही के पान। ए सहरिया बाबू खा के देख मगही के पान। हमर पान में बड़ी गुण है सबके भाग जगावे। हमर पान में बहुत गुण है सबके भाग जगावे। देश विदेश के लोग पावत सबके मन हर्षावे। देश विदेश के लोग पावत सबके मन बरसावे। ए सहरिया बाबू ए सहरिया बाबू खा के देख मगही के पान। ए सहरिया बाबू खा के देख मगही के पान। गया हमर है ज्ञान भूमि मोक्ष भूमि महान। गया हमर है ज्ञान भूमि मोक्ष भूमि महान। गौतम बुद्ध के ज्ञान के धरती मगध के बढ़ गेल शान। गौतम बुद्ध के ज्ञान के धरती मगध के मिल गेल शान। लिट्टी चोखा और बिरंज है लिट्टी चोखा और बिरंज है मगहे के है जान। ए मगहिया बाबू ए मगहिया बाबू खा के देख मगही के पान। ए सहरिया बाबू खा के देख मगही के पान। पान से बड़े मोह के लाली सबके दिल से मन। पान से बढ़े मुँह के लाली सबके दिल से मन। मगध के पहचान हमर है मगही के अरमान। मगध के पहचान हमर है मगही के अरमान। मगध के धरती साहित्य के है मगध के धरती साहित्य के है तोरो बढ़तई मान। ए सहरिया बाबू ए सहरिया बाबू
खाके देख मगही के पान। ये सहरिया बाबू खाके देख मगही के पान। हमर पान में बहुत गुण है, हमर पान में बहुत गुण है, बढ़ जाए तो तोर शान। ए मगहिया बाबू, ए सहरिया बाबू खाके देख मगही के पान। ए सहरिया बाबू खाके देख मगही के पान। ए सहरिया बाबू खाके देख मगही के पान। धन्यवाद। जय मगध। जय